जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, कैसे हो आप मन हा? उम्मीद करत हव कि आप मन सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हव आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर बढ़थन मोर व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देखो आज ऋषभ हा अपन पापा ला देवत हेवय खाना। तो आज के खाना स्पेशल हेवय। तो संगवारी हो, आज हमन हा फ्लिपकार्ट से कुछ मंगाए हवन। देखो, तो एकर अनबॉक्सिंग करना हेवय, तो फिर एकर अनबॉक्सिंग आप मन के सामने ही होही। जस्ट अभी ही डिलीवर करके गीस हेवय एला छोड़ के, तो अभी लाय ल गे रहेंव, तो जस्ट आके आप मन के सामने व्लॉग ला बनात हव, स्टार्ट कर चुके हव। तो चलो फिर थोड़ा देर बाद करथन एकर अनबॉक्सिंग, है ना ऋषभ? तो संगवारी हो, देखो फाइनली अनबॉक्सिंग होने वाला है, मतलब बॉक्स मन खुलने वाला है, तो आप मन ला पता चल जही कि का हेवय बॉक्स में। तो चलो फिर आप मन भी देखो। देखो एती आप मन के भैया जी ह देखत हेवय। तो संगवारी हो, ये हरे रिंग लाइट, तो अभी फिटिंग करत हन, फिर चेक करबो। तो चलो फिर आप मन देखो, फिर डिटेल में आप मन ला बाद में बताहूँ। तो फाइनली मैं जो चीज सोचत रहे हवं, वो चीज ह आ गे हे। तो देखो, रिंग लाइट ह आ चुके हे मोर लिए। तो अब शॉर्ट वीडियो बहुत ही जल्दी आही आप मन के पास, एकदम मस्त मस्त वाला। बहुत दिन के सोचत रहेंव संगवारी हो रिंग लाइट के बारे में, और आप मन के भैया जी ह लेके आ गे। और साथ में अउ आहे संगवारी हो, अउ कुछ बुक करे रहेन पर्दा, जो ब्लैक पर्दा बैकग्राउंड पीछे के लिए रहिथे ना, जो शॉर्ट वीडियो बनाथे ओकर बर। देखो ये वाला हरे काला पर्दा। संगवारी हो, मोर लिए तो मिल गे मोर मनपसंद चीज, और ऋषभ के भी ख्वाहिश पूरा हो गे। देखो ओकर लिए भी कुछ लेके आ हेवय। हाँ, और ये है स्लेट लिखने के लिए। और ये ABCD वाला और अनारम वाला। तो संगवारी हो, देखो एती ऋषभ ह का करत हेवय। ऋषभ ह फोटो खींचत हे अपन दादी के, ओकर दादी करत हे कंघी, तो ऋषभ खींचत हे फोटो। देखो कतना क्लियर फोटो आ हेवय संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, और शाम को तो पता ही है आप मन ला मैं कौन से साइड रहिथव शाम को। तो फिर आप मन ला कैसे लगिस हेवय रिंग लाइट हा, कमेंट्स करके जरूर बताहू। तो देखो हमर घर के जाम मन हा पके के चालू हो गे हे संगवारी हो। आप मन हा एला बोलथव बिही, है ना, लेकिन हमर मन के भाषा में एला हमन हा जाम बोलथन। और ये छोटे छोटे हे संगवारी हो, लेकिन बहुत सारा पक गे हेवय छोटे छोटे में। देखो। चलो संगवारी हो, अब बारी हे खाना बनाए के, तो लकड़ी वकड़ी लेके जाबो। देखो इकट्ठा करके रखे हन हमन हा, त अभी खाना बनाहूँ, तो आप मन ला मिलहूँ बाद में खाना वाना बनाए के बाद। तो संगवारी हो, मोर खाना पीना एती बर बनत हे और चूल्हा साइड भी बनत हे। और एती ऋषभ के पढ़ाई चलत हे संगवारी हो। देखो थोड़ा थोड़ा करके ओला अभी पढ़ाई के स्टार्ट कर चुके हन, ताकि स्कूल जाही तो ओला फिर ज़्यादा प्रॉब्लम मत होवय, इसे करके। तो अभी देखो पढ़ात हे ओकर दादी हा, मैं खाना बनात हव तो पढ़ात रहिसे। तो संगवारी हो, अब मैं आ चुके हवं अपन रूम में और सब झन खाना वाना भी खा लिस हेवय। तो आज की वीडियो ला बस यही तक रखथन संगवारी हो। तो आज की वीडियो हा आप मन ला कैसे लगिस हेवय कमेंट्स करके जरूर बताहू आप मन हा। और हाँ, रिंग लाइट कैसे लगिस हे आप मन हा कमेंट्स करके जरूर बताहू। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।